ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण माने एसआईआर के तहत काली ले घर-घर गणना चरण के होही शुरुआत। बीएलओ मन घरोघर जाके मतदाता परिचय पत्र के करही सत्यापन। भारतीय वायुसेना के सूर्य किरण एरोबैटिक टीम नवा रायपुर म 5 नवंबर के बिहनिया 10 बजे ले 12 बजे तक करही एयर शो। नौ ठिन फाइटर विमान के संग सूर्य किरण टीम दिखाही हवाई करतब। अउ छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के तीसर दिन आज प्रदर्शनी के संगे संग रतिहा म होही सांस्कृतिक कार्यक्रम। जम्मो जिला मन म घलो चलत हे राज्योत्सव के कार्यक्रम। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण माने एसआईआर के तहत काली ले घर-घर गणना चरण के शुरुआत होही। ए काम म बीएलओ मन घरोघर जाके मतदाता परिचय पत्र के सत्यापन करही। मुख्य निर्वाचन पदाधिकारी यशवंत कुमार ह बताइन कि राज्य म जेखर नांव साल 2003 के एसआईआर म हवय, ओमन ल कोनो प्रकार के दस्तावेज दे के जरूरत नइ हे। सिर्फ 5 ले 6 प्रतिशत मतदाता मन ल ही दस्तावेज दे के जरूरत पड़ही। ओमन बताइन कि बीएलओ मतदाता हेल्पलाइन नंबर 1950 म कॉल रिक्वेस्ट के माध्यम ले घलो मदद ले जा सकथे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन कि गणना प्रपत्र म दे गे पाछू एसआईआर निर्वाचन नामावली के विवरण नइ हे या फिर डेटाबेस ले मेल नइ खात हे, त निर्वाचक पंजीकरण अधिकारी ह अइसन मतदाता मन ल नोटिस जारी करही। नोटिस के बाद मतदाता मन ल 13 ठिन दस्तावेज जइसे पासपोर्ट, जन्म प्रमाण पत्र, अस्थायी निवास प्रमाण पत्र, जाति प्रमाण पत्र जइसन कोनो भी एक ठिन दस्तावेज जमा कर सकथे। भारतीय वायुसेना के सूर्य किरण एरोबैटिक टीम नवा रायपुर म 5 नवंबर के बिहनिया 10 बजे ले 12 बजे तक एयर शो करही। नौ ठिन फाइटर विमान के संग सूर्य किरण team Bomb Burst, Heart in the Sky अउ एरोहेड जइसन हवाई करतब दिखाही। ए बार एरोबैटिक शो खास हवय, काबर कि ए टीम म पायलट गौरव पटेल ह छत्तीसगढ़ के रहइया हरय। ए शो के बारे म अउ जादा जानबा दे बर सूर्य किरण के टीम ह आज रायपुर म मीडिया ले गोठबात करिन। पायलट गौरव पटेल ह बताइन कि ओमन महासमुंद जिला के पिथौरा के रहइया हरय अउ अब तक सूर्य किरण के टीम ह देश म अउ दुनिया म 700 ले जादा शो कर चुके हें। जो सूर्य किरण के एयर शो है, वो ह कल बिहाने 10 बजे ले 12 बजे के बीच में होही। ओमे नौ जहाज मन सम्मिलित होही और सेम शो हमन परसों भी करबो। परसों घलेक 10 से 12 के बीच में होही और वहू में नौ जहाज मन आही। उहें, सूर्य किरण के टीम म शामिल महिला पायलट अउ कमेंटेटर कंवल संधू ह बताइन कि ये शो के माध्यम ले भारतीय सेना के शौर्य अउ साहस दिखाए जाही, जउन ये संदेश देथे कि अनुशासन अउ टीम वर्क ले हर कठिन लक्ष्य ल पाए जा सकथे। टीम कोति ले काली 4 नवंबर के शो के पूर्वाभ्यास करे जाही। एती आयोजन के तैयारी के जायजा ले बर महादेव कावरे, आईजी अमरेश मिश्रा, जिला कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह अउ एसएसपी डॉक्टर लाल उमेद सिंह ह नवा रायपुर म जगह के निरीक्षण करिन अउ आयोजन के बारे म जरूरी दिशा निर्देश दिन। ओती बिलासपुर म जिला स्तरीय राज्योत्सव म केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य मंत्री थोखन साहू ह किहिन कि पाछू 25 साल म छत्तीसगढ़ ह विकास के दिशा म जोरदरहा आगू बाढ़े हे। ओमन केंद्र सरकार के प्रमुख योजना मन के जिकर करिन अउ किहिन कि रायपुर, बिलासपुर, दुरुग अउ जगदलपुर जइसन प्रमुख शहर अब स्मार्ट सिटी मिशन के तहत आधुनिक शहरी विकास के चिन्हा बन चुके हे। उहें, रायगढ़ म चलत राज्योत्सव के शुभारंभ वित्त मंत्री ओपी चौधरी ह करिन अउ किहिन कि रजत जयंती वर्ष प्रदेश के विकास यात्रा के चिन्हा हरय। एती दुरुग म चलत जिला स्तरीय राज्योत्सव म स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन कि छत्तीसगढ़ म किसान अउ गरीब मन के हित म देश के पहिली खाद्यान्न सुरक्षा अधिनियम लागू करे गिस, जउन ह आगू चल के पूरा देश बर एक ठिन मॉडल बनिस। अइसने मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के मोहला म चलत जिला स्तरीय राज्योत्सव म कौशल विकास मंत्री गुरु खुशवंत साहेब ह लोगन मन ले अपील करिन कि 2047 तक विकसित भारत के संग विकसित छत्तीसगढ़ बनाए के घलो संकल्प लेवंय। एती बलौदाबाजार म जिला स्तरीय राज्योत्सव के शुभारंभ समारोह म राजस्व मंत्री टंकराम वर्मा अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल शामिल होइन। ए मौका म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले बाल विवाह मुक्त 225 अउ स्वास्थ्य विभाग डहार ले टीबी मुक्त 60 ठिन ग्राम पंचायत मन ल सम्मानित करे गिस। उहें, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर म जिला स्तरीय राज्योत्सव कार्यक्रम के शुभारंभ करिन। ए दौरान ओमन महिला उद्यमिता, पोषण कार्यक्रम, हस्तशिल्प, कृषि अउ स्थानीय उत्पाद के प्रदर्शनी ल गांव के अर्थव्यवस्था ल सशक्त बनाए के दिशा म कारगर बतइन। एती छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के मौका म चलत राज्योत्सव के आज तीसर दिन हरय। रायपुर म होवत राज्योत्सव के कार्यक्रम म दूसर दिन काली राज्यपाल रमेन डेका ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ए मौका म ओमन किहिन कि ए रजत जयंती वर्ष पाछू होए कामकाज के सुरता करे अउ आगू के नवा संकल्प लेके मौका हे। राज्यपाल ह किहिन कि पाछू बछर म राज्य ह शिक्षा, स्वास्थ्य, कृषि, उद्योग, बिजली, सड़क अउ संस्कृति के संगे संग हर क्षेत्र म सफलता पाए हे। ओमन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म केंद्र अउ राज्य सरकार दुनों के प्रयास ले प्रदेश ह अब नक्सल मुक्त होए के दिशा म आगू बाढ़त हे। जउन जगह म कभू डर अउ हिंसा रिहिस, उहां आज रद्दा बनाए के काम चलत हे, स्कूल खुलत हे अउ लइका मन के चेहरा म खुशी दिखत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ भू संपदा विनियामक प्राधिकरण रेरा ह घर खरीदे के हित म बड़का जानबा देवत स्पष्ट करे हे कि कोनो परियोजना के विस्तार अवधि अउ आधिपत्य तारीख दुनों म अंतर होथे। रेरा ह किहिन हे कि परियोजना के बेरा बढ़ाए के मतलब ए नइ होवय कि खरीदार के संपत्ति देके राखे के तारीख ल बढ़ाए गे हे। रेरा के मुताबिक, रेरा अधिनियम के मुख्य उद्देश्य पंजीकृत परियोजना तय समय सीमा के भीतर पूरा होवय अउ खरीदार मन ला बेरा म उंखर मकान मिलय। प्राधिकरण कोति ले बताए गे हे कि परियोजना के वैधता अवधि प्रमोटर पंजीयन के बेरा घोषित करथे अउ जेमा चलत काम के पूरा वादा करथे। रेरा ह बतइन कि यदि प्रमोटर ह बेरा म निर्माण काम पूरा नइ कर पाए, त रेरा ले परियोजना के वैधता अवधि बढ़ाए के अनुमति ले सकथे। उहें, यदि प्रमोटर ह तय तारीख तक काम पूरा नइ करय, त खरीदार ह रेरा म शिकायत दर्ज करा सकथे। अंतर्राष्ट्रीय पंडवानी गायिका अउ पद्म विभूषण तीजन बाई ल रूटीन चेकअप बर रायपुर एम्स म भर्ती कराए गे हे। जानबा के मुताबिक, पाछू दिन प्रधानमंत्री के रायपुर आगमन के मौका म प्रधानमंत्री ह फोन म तीजन बाई ले स्वास्थ्य ल लेके गोठबात करे रिहिन, जेखर बाद राज्य सरकार कोति ले ओमन ल बढ़िया इलाज बर एम्स म एडमिट करे गे हे। देश के नोनी मन ह क्रिकेट म काली इतिहास रचे हे। नवी मुंबई म होए आईसीसी महिला विश्व कप के फाइनल म भारत ह दक्षिण अफ्रीका ल 52 रन ले हरा के पहली बार विश्व कप जीतिन। पहली बल्लेबाजी करत भारत ह दक्षिण अफ्रीका के आगू 299 रन बनाए के लक्ष्य राखिन। फेर दक्षिण अफ्रीका के टीम ह अतेक रन नइ बना सकिस अउ मैच ल हार गे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह भारतीय महिला क्रिकेट टीम ल विश्व विजेता बने के ऊपर शुभकामना दे हवय। मुख्यमंत्री ह ए जीत ल पूरा भारत बर गौरव के क्षण बतावत किहिन कि ए उपलब्धि म छत्तीसगढ़ घलो सहभागी रेहे हे। ओमन बतइन कि कवर्धा जिला के बेटी आकांक्षा सत्यवंशी ह बतौर फिजियोथेरेपिस्ट अउ स्पोर्ट्स साइंस एक्सपर्ट रहिके भारतीय टीम के हिस्सा बनिन अउ अपन बड़का भूमिका निभाइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म मतदाता सूची विशेष गहन पुनरीक्षण माने एसआईआर के तहत काली ले घर-घर गणना चरण के होही शुरुआत। बीएलओ मन घरोघर जाके मतदाता परिचय पत्र के करही सत्यापन। भारतीय वायुसेना के सूर्य किरण एरोबैटिक टीम नवा रायपुर म 5 नवंबर के बिहनिया 10 बजे ले 12 बजे तक करही एयर शो। नौ ठिन फाइटर विमान के संग सूर्य किरण टीम देखाही हवाई करतब। अउ छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के तीसर दिन आज प्रदर्शनी के संगे संग रतिहा म होही सांस्कृतिक कार्यक्रम। जम्मो जिला मन म घलो चलत हे राज्योत्सव के कार्यक्रम। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।